एकरे सन तो जाथे। ये तो कहाँ गे हे गा मोर भैया हा? ए विजय, हाँ, हमन बोल लगा। तोहर नोनी तो तोला अब्बड़ खोजत हे गा। होया गा। तोहर बुड़गी बछरू गंवा हे पर। हाँ। इते गिस होही कथों, झुन्ना उन्ना म थोना झूलत होही। झुन्ना में। एकर लेड़गा ए, कहाँ गे वो? हैं? कहाँ गे? ए! ए भैया! ए दई। ओए! ओ कहाँ धुंगिया हे गा? का? ए दई, बीड़ी पीथस गा? नहीं। ए तो कहाँ धुंगिया हे? मैं कहाँ पे हूँ? ए दई। कइसे करथस गा? ओए! काय? कइसे महकथे गा? काय? कहाँ गे रहे? मैं हा? हाँ? तालाब। तालाब गे रहे? हाँ। काय करे बर गे हे? कइसे करथे कथों गा? ओ दे तो गा। तोर मुंह नी जाए? हाँ? मुंह नी जाए रे? नहीं। नहीं थूको ना। का बजाही वो? ओहो। जार तो जाहूं गा। कहाँ घूमत हस? ते कहाँ घूमत हस? वाह, वाह, मैं खेत डहार गे रहे। खेत डहार गे रहे? हाँ। ना तो तोर घर परिवार के संसो रथे नहीं गा? वाह, का घर परिवार के संसो करों मैं, हाँ वो? का घर परिवार? घर के संभाल से, घर से संभालत हस। नून, साग, तेल, हरदी सब ते जानत हस। काली के बाड़ी बछरू नी आहे। बाड़ी बछरू नी आहे? नी आहे। वाह, तो कब ले नी आथे? ओहा, काली सांझ कन के नी आहे। काली सांझ के? ता। त नी बताते रे। नी बताते, जा ना, तोर संगवारी में सन। ए दे कर सन, ए दे दे। वाह। ये हा घर में हे, अउ ते छुछुआ। काली के नी आहे, तो काली मोला बता रे, त मैं सब खोज के ले लानते। अब अभी बतात हस। अभी बतात हस, जा ना छुछुआत रहे, जा लानबे खोज के। अब गांव में रहती तो आ जाती। बुरा तो मामा घर तो नहीं गिस होही। हाँ, उच ला सोचत रहे होगा। हाँ, तो वहीं के तो चीज है वहाँ। ता उंचे के होही। तो मामा घर जा। हाँ, जा लानबे। अब वहाँ रही तो ले लानहूँ। हाँ। ठीक है, अब देख घर में रबे। ओ भैया कहात रहिस हे। कोन हर? काकर बारी में खुसर गे रहिस कहात रहिस। कहाँ? काकर बारी में पेल दे रहिस कहात रहिस। बारी में? हाँ। तो वो मन खेत दिन होही उधार। हाँ, उधार खेत दिस होही गा। मैं आना जात हूँ मामा घर। हाँ। हाँ? हाँ। हाँ, देख, घर दरवाजा बंद करके रखबे। हाँ, ले ठीक है, जल्दी आबे अउ। अउ शाम होही तब मैं सांझ होही त नी आबे। वाह। भलवा निकलथे रद्दा में। हाँ, हाँ, मैं रुक जाहूँ। हाँ, ले जा। हाँ, ले ठीक है भाई, नहीं जात हूँ। जिंदगी इम्तिहान लेती है। इम्तिहान लेती है। मिल चलो की जान, मिल चलो की जान, मिल चलो की जान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती है। कैसे वो तोर खाना बन गे? आई? खाना बन गे? आगे नहा के वो? हाँ, आगे, आगे भाई। चल, चल, बैठ, चल, बैठ। चल, लगा, लगा। बन गे, वही अब्बड़ भूख लागत हे। एक नंबर बने हे गौ। सुन तो। हाँ। आन तो गिलास ला वो। कैसे करबे? ये देखे? हाथ धोहूँ। अउ दारू अति नहीं पिया कहत रहता। एक कन तो हवे। एक कन हवे करत। हाँ, वो देसी कुकरी बने हे त ओकर झोला नहीं आनबे का? देबे बिरयानी गलत समझे। चल धर। नहीं पीबे त तो मर जाबे, तैसे लागथे। तै का जानबे वो एकर बारे में? दरवाजा लगा दूंगा। कोन आही वो, रहन दे। बोल शंकर भगवान की जय। ये दादा, अउ का शीशी वाला हे का वो? ना, हाँ, झिल्ली वाला हे। देखत हे आँखी भर भर शीशी वाला हे, त पूछन जात। अबड़े कर मत पियो, तहन दारू पीबे, नहीं पियो वो, अबड़े नशा ज्यादा होही, तहन खा नहीं सकबे। तोड़ कुन तो ले जल्दी कन पी, चल, चल। महूँ ल भूख लागत हे, मांस बिहनल कहीं खाए नहीं। पानी ला मिलाए बर भुला गेंव रे बेटा, रटरटा गे। चल लगा, लगा, लगा। ईमान से तरवा ला पहले देना वो। आई? तरवा, तरवा ला। तरवा दे कहिथे, देख। चखना बना। मन, ए बाबा, मन कलेजी ला किस तेल में छान देस का वो। ता ये देख ले, घर में हे कि नहीं, ये समझ नहीं आत हे। चल, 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 दे, दे। हैं? जल्दी कन खा। दे ना ता। भूख लागत हे गौ। ये दे दे तो खाओ। ए मामा! कोन रे? घर में हो जी? 12 बजे कते? ए मामा! ए, तोपो रे, तोपो रे। ए मामा! तोपो रे, तोपो। घर में नइ हे जी? सुन, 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 सुन। कहाँ गे साले मन, कोनो सुनत नइ हे मन ह। अगर कोई पूछही त घर में नइ हे कबे। ए मामा! कोन गा? हाँ, घर में हे। घर में हो वो? खुद रहा, खुद रहा, दरवाजा खोलत हँव। हाँ, खोलो, खोलो। ठीक जुगाड़ मारे रही साले। ए, मामी। भांचा। हाँ। बने बने भांचा? हाँ, बने बने। पाँव परत हँव जी। हाँ, खुश रहो। बने बने? हाँ, तुमन बने बने? हाँ, बने हन भांचा। हाँ, हाँ, ये बने। दाई, कइसे कति राज के राजा मर गे भांचा? फुलझर राज के। या? वइसना नइ कहत हँव। हाँ। कइसे आए हव? रेंगत रेंगत। ए दादा। अब रेंगत तो आत हँव वो। वइसना नइ कहत हँव। हाँ। का काम में आए हव, अइसे कहत हँव जी। काम अइसे मामी, हाँ। अब काम पड़े ले आए लागथे। बने त भांची, हाँ। भांची मन बने तो हावे हाँ, ना? बने हे, बने हे। कइसे अब्बड़ दिन में सुरता करे लइका? हाँ, कइसे करहूँ? ईमान से जाग के सुते हन त सुरता करे हन। आई? त कइसे आए हव? तुम्हर घर ले लेगे रहेन बाड़ी बछरू। हाँ। कबरू हो? हाँ, वो कबरी हो। हाँ, वो साला 2 दिन होगे घर में आत नइ हे। नइ आत हे? हाँ, अब वो काली बताए हे नोनी ह मोला। आई, हैं? त वो कहाँ ले जाही भांचा? हाँ। इही त मैं बोरिंग ले पानी गेरे हँव ना, हाँ। वो जगह चरत हे वो। त मैं देखेंव, ये दादा, ये बछरू ह कब के आगे हे, अइसे कहिके ना, हाँ। मैं मने मन में गोठिया सोचत आवत रहेंव। हाँ। इही त देखे हँव, बोरिंग जगह हवे वो। बोरिंग में? त आगे हे भांचा, बोरिंग जगह हवे वो। तुम देखे हो? हाँ, अभी ते पानी लेके आए हँव त गेरे हँव ना, हाँ। इही त देख के आए हँव गऊ, वो जगह चरत हे। कोई डहर रेंग दिही भांचा, जा तें ले ला। ममा कहाँ हे? तोर ममा खेत डहर गे हे, रबी फसल धान बोआए नइ हे भांचा। ओहो। हाँ, उधर मछरी मारत काय, मछरी नानी। अइसे का? हाँ, तालाब में मछरी मारत हे। ओ, तो बोरिंग जगह चरत रहिसे? हाँ, बोरिंग जगह चरत हे भांचा, तें जल्दी जा। आत हँव। जल्दी जा, जल्दी जा, गऊ। अंते रेंग दिही तहन मरन हो जाही। हाँ, सही बात हे। ले जा, जा, जल्दी जा, जल्दी जा। तो काबर ओतकी तार के ढकलथस वो? मैं जात हँव, तें ह नइ आव काय? कोई डहर रेंग दिही त मान लो जाए ले, एक आदमी खोज खोज के अउ परेशान हो जाबे। हाँ, मैं देख के आत हँव। हाँ, जल्दी जा भांचा, जा। या, या, या। हले आत हँव। कोन आगे भाई, काकर जगह हे बात करत हे? माँ कसम भूख। कोन आहे जानत हस? मोला पूछथे कोन आहे का? भांचा आहे वो, भांचा, छोटे भांचा हे। भांचा हे? त ओ बाड़ी बछरू हमर घर ले ले रहिसे ना। हाँ, हाँ। ओ हा कति डहर रेंग दे। त ओला मैं लबारी, हाँ, ओला लबारी मारे हँव, बोरिंग जगह बीच पानी गेरे हँव भांचा। त देखे हँव मैं, हाँ, वो जगह हवे, जा ले लानबे अइसे कहिके ना, ओला खेदे हँव। ले चल, चल, लेके आ, लेके आ। चल, जल्दी चल, बैठ। लेके आ करत हस। तें नइ खाबे त नइ खाबे, मैं इसे मार के। देख ले, उतर के करत हे, ले वो खा जल्दी कर। यहाँ कहाँ बोरिंग में हावे गा? ये बोरिंग में कोनो कर चरत नइ ना कहीं। ले जल्दी खा, हबर हबर खा ले। सोच ठक दिस बोरिंग में हावे कहिके। दाल ला घलो एक नंबर। शाम तू इकट्ठा साले ला। ए मामी! मरीज के। मामी! तोप रे, तोप रे। ए मामी! हबर हबर कइसे खाबे? कहाँ ला बोरिंग में हावे वो? आई? ए मामी! ये दादा। वाह, वहाँ कहाँ बोरिंग में हे मामी? बोरिंग जगह नइ हे? नइ हे। ये दादा, ये दाई। ओतका बेर देख डारे में हे नइ हे। ये दाई कोनो रेंग। हाँ, मैं जान डारे भांचा। हाँ। वो हाँ, दइहान डहर बहरा के ऊपर में दइहान हावे। हाँ। वो जगह ऐसे मुँह करके चरत रहिस सुधा। हाँ। त चरत चरत मान लो जाए दइहान डहर चल दिस होही त। दइहान तरफ हाँ, चल। ओ गरवा ला राउत हऊ जगह ठोंकथे। हाँ। आई, मान लो जाए दइहान में गरवा। बरदी मेसर गे तहाँ। हाँ, बरदी मेसर जही ना। हाँ, त बिल्कुल तें ह ओला धरे नइ सकस तहाँ। एक बात हे। कइसे? चाहा चाही नइ बनाए के? आई? चाहा चाही। चाहा चाही, चाहा ला कहिथस गा? मैं बना देहूँ तो रात में ते जा तो कोई डहर रेंग दिही भांचा। ईमान से मैं तोर पाँव परत हँव जाते। बरदी मेंझर जही त खोज खोज के परेशान हो जाबे गा। ते जा। हैं? ते जा कहत हँव। या, या। ले, ए मामी, अब गाँव में तो रही। गाँव में रही, मैं मानत हँव भांचा। वो रउत गरवा गोलियाही तहाँ खोजहूँ ओला मैं। ए भांचा, लइका आदमी हस, 2 दिन होगे खोजत हँव कहत हस। हाँ। आई, त ओला अउ कोई डहर रेंग दिही त परेशान नइ हो जाबे। ते कह ले जा भांचा, जा जल्दी कर, जा, जा दादा, जा, जा। वो दइहान डहर मुँह कर बहरा से नान में होही। जा दादा, तोर पाँव परत हँव मैं। त कम से कम पानी एक लोटिया तो देवो। ए, पानी, चाय वा पानी सब, खाना पीना सब देहूँ भांचा। वो बछरू ले लाना हमर घर में बांध दे रहिबे। हाँ। तेकर बाद में खाना पीना खाबे आराम से। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। अब मान लो जाए तोर जावत ले कोई डहर रेंग दिही त, हाँ। अउ परेशान होबे धन नहीं। हाँ, हाँ। है, ते कपिल धार भांचा, हाँ। तोला थोड़े ठगहूँ मोर दादा। है? हाँ, बने कहत हस। ठीक है? हाँ। हाँ, ले जा, जा भांचा, जा, जा, जा। त मैं तो जात हँव, ते काबर ओते ढकलथस ते ह वो? नहीं, जल्दी जाही कहत हँव गा। हाँ, ले जात हँव। हाँ, जा मोर बेटा, जा, जा, जा। जा भांचा, जा। देख मामी। आई? का होगे? चाह चाय बनाए बर। हाँ, हाँ, ते आबे त तोला चाय पानी, नाश्ता पानी सब। मैं घर में पानी तक नहीं पिए हूँ मामी। अउ मामा घर जात हूँ, वहाँ खाना पीना सब। ओकरे पाय के तो महूँ सोचत हँव, लइका ह खोज खोज के पूरा परेशान हो गे रे। अउ अंते डहर रेंग दिही त अउ परेशान हो जाही के, जा, जा, जा। या, या। चल। ए वो। कहाँ बर्दी में जाही वहाँ? तोला खाना हे धनी? ते खा जा। हाँ वो? ओ नहीं हे बच्ची। खाना पीना वाले इंसान हर धीरे धीरे खाथे। हाँ, धीरे धीरे। नहीं, हबर हबर खाही। ओ, ओकर आत ले खादार रहिबे त। चलते अभी के लड़ी। सिराज, हाँ, मत पी, चल खा। महूँ ल भूख लागत हे वो, जल्दी कन खाहूँ। ना, ना, बैठ, इकट्ठा खाबो। हाँ। एक संगरा। एक संगरा। कैसे खाबो? मैं तोला खवा देहूँ, ते मोला खवा देबे। जल्दी कन खा, चल। दार, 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 दार। ए मामी! आगे तैसे लागत हे दादा। मामी! तोपर, तोपर। वहाँ कहाँ बर्दी में हे वो? साला दिमाग खराब करके रख दे। चल ते जा अभी। अजी ते जा, मैं नहीं जाऊँ भाई। ए मामी! मोर शिकार सा किसे होते? मामी वो! भांचा! ए मामा! पाँव परत हँव। हाँ, बढ़िया करत हस। कैसे जी? कहाँ रहे जी? मैं खेत डाहर गे रहेंव जी। खेत डाहर गे रहे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अब कैसे भांचा? अब्बड़, अब्बड़ दिन में आथव जी। कपिलदार भांचा हो, एके जी हरव। हाँ। घेरी बेरी आना चाहिए भांचा, अच्छा नहीं लगे। वाह, अब कैसे घेरी बेरी आबे जी, पहुना सगा एक दिन, अब हाँ जी। महीना दिन चार। मामा घर ला नहीं आते जी। वाह, मामा घर ला आते हूँ जी, ओकरे बर तो तुम्हर घर आए हँव जी। कैसे? वो तुम्हर घर लेगे रहेन बाड़ी बछरू। हाँ, हाँ। उस साले 2 दिन हो गए, आत नहीं हे घर में। हाँ, अब बिच्चे बतात रहिस तुम्हर मामी ह। हाँ, वो अभी बताइस तो बोरिंग जगह हे कहीं। ओला पहले खबर नहीं करता भांचा। नहीं देखे। नहीं मिले। अब बर्दी में होही के। या? कैसे? वहाँ कहाँ ले हे मामी? आई नहीं भेंटा? नहीं हे। ये दादा, कति चल दिस होही। भाई के भांचा, हाँ। ओहा बर्दी में मिंझर के ना, राउत मा, राउत हा गरवा ल, मतलब रेंगइस होही ना, हाँ। ओकरे संग मा चल दिस होही भांचा ओहा। हाँ, चल दिस होही। आई नहीं? हाँ, हाँ, हाँ। त कैसे करबे त? सांझ होगे भांचा। ओहो। आई? सांझ हो संझा के बेरा हे, हाँ। संझा बेरा होगे। हाँ। अब हो सके घर चल दे होही त। हाँ, सही बात होय भांचा, हाँ। तोर ममा सही कहत हे। हाँ, हाँ। आई, संझा कन के बेरा हे। हाँ। किंदर बुल के चर बुल के ओहा घर म चल दिस होही भांचा। चल दिस होही। हाँ, त चल दिस होही ते जा। हाँ, त ठीक हे, घर गिस होही त नोनी हमर बहिनी ह बांधही ओला। बांधही। वो भांची ह बांधही। हाँ। अउ तो वो लइका आदमी हे, नहीं सके बांधे गा। वाह, कैसे नहीं बांधही वो? आई? अपन घर के चीज ला। नहीं बांधे भांचा, ते जा तो किंदर बुल के चल दिस होही घर मा, ओ हते बांध छोड़ देबे। हाँ। भांची ह देख तो मार मरी दिही गरवा गाय, आई? त लइका आदमी ले तो खून खून आदि ता। तो कैसे कहत हस ते? नहीं, कैसे नहीं कहत हँव, जा घर मा बांधबे कहत हँव गा, सांझ के बेरा आ गए होही। मैं अभी घर जाहाँ। आई? त ए बाबा। ए तीन सांझ के जी। तो काय विचार करे हो? रुके के विचार में हो? ए, त कैसे मैं रात के मैं घर जाहाँ अभी। ए बाबा। वाह, चल, चल। रात भूख प्यास। जवान लइका घर में हवे, नोनी ह, एके जी हे भांची पीला ह। हाँ। अउ तैं छोड़ के आस, अउ तैं यहाँ रुकबे, ओ लइका नहीं डराय घर मा। वो का नहीं डराय, मैं कहि के आए हँव। कैसे के हो? ओ शाम हो जाही तो मैं नहीं आँव केहे हँव। ए भांचा। ई जंगल रास्ता साला भलुआ चबाय बर जाबे ते। मत गोठिया गा। काबर? हमर गाँव मा ऐसे नहीं आए हों, जानत हस? हाँ। आई? ये दे खोरापाली, ये दे, ये गाँव मा। हाँ। आई? हाँ। कोरोना काल जब ले शुरू होइस ना, हाँ। त हमर गाँव मा सगा पहुना आथे, ते मन रात के नहीं रुके, रतिया नहीं रुके, जाने? रात के नहीं रुके? हाँ, रतिया नहीं रुके। अउ अगर रात रुके हे कहिके जान डारही गाँव वाला मन, त हमला डांट जुर्माना कर दिही। त एक बात कर मामी, मोला कोनो नहीं देखे के। अतकी बड़े गाँव म तोला कोई देखे भांचा? नहीं देखे के। बाबा रे, गाँव के मनखे। कोनो नहीं देखे मामे, हाँ। मामा, मैं नहीं सकूँ जाए। उठो, उठो, चलो। या, मैं नहीं जाऊँ, जा, जा। या, कैसे करथस भांचा? ये रात के जहाँ वो। ते हमला डांट जुर्माना करवाबे का? नहीं करवाऊँ, मैं चुपे चुप रहूँ मैं। हाँ, चुप, चुप, चुप। हाँ, वो। नहीं सकाय। अभी रात के जाबे साले भलुआ चबाय बर। अब सही बात हे, वो भांचा भचरा हे। अब तीन सांझ होले त कहाँ भेजबे रे भाई? त वो भेज देबे त पाप करे। ये फबाते का? मामा घर में आए ना, साले, ये सांझ के ते घर जा कहीं। सुतन दे, वो रात भर के बात तो हे। एक काम कर। हाँ। ये ह लइका आदमी हे, बछवा ल, 2-3 दिन ले घूमे घूमे। घूमे हे, बछरू ल खोज खोज के। आई, वो तो पुट ले सुत भुलाही वो। लइका आदमी हे ना भाई। लइका आदमी। 12 बजे रात ह तहन मैं तोला जगा दूँ। पक्का? ईमान से पक्का जगा दूँ। तन मन धन दे के तन मन के खाबे ते, हाँ, वो पेट भर खा लेबे। पोट, पोट ले। हाँ। कति डहर सुतबे हो? मैं हाँ। हाँ? मैं ये डहर रहूँ। ई डहर रहबे? हाँ, हाँ। मैं तो जगाहूँ तोला, गैस में गरम करहूँ सब्जी ला, तहन ऐसे जब गोड़ ला झिकहूँ, तहन ना ते समझ जाबे। मोला जगावा। चिंता झन करता है। खाना खा खाई के सुत। आई, कैसे कहत हे भांचा? हैं? कैसे? हाँ, का कैसे? ले रहे रहा भांचा, कपिलदार भांचा। हाँ। त तुमन कौन काल में आए हा? हाँ। आई, त तुमन हमला बारी थोड़े मारबो, हाँ, कि हाँ। खेदबो थोड़े। हाँ। थोड़े खेदे। हाँ, वही ला तो कहत हँव मामी। हाँ, अउ रात के मैं तो अभी घर जा थोड़ी जाहूँ वो। हाँ, वही कहत हँव महूँ भांचा। हाँ। भांचा भचरा हो, तुम्हर चरण ला धो के पीबो त हमर जीव के तरंत हो जाही। हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। हाँ, ले चल, चल, हाँ। ठीक हे भांचा, रहे रहा। हाँ। ए, रहे रहा। बिछा, बिछा, कति जगह बिछाओ? ये जगह बिछा। हैं? कइसे करत हे गा? वाह, इहीं बइठ के खाबो न। हाँ ले, ये हाथ करना मामा। हाँ ले। ए मामी, ले लानो। का लानों? या, तेला कइसे बिछाय हस? एहा, एमे सुतना हे जी। सुतना हे, हाँ? सुते बर हे। सुतबो? हाँ। अब कहाँ जाबे रात के? अब खाना पीना? ये बाबा। ये दाई, खाना कथों भांचा। हाँ? 4 दिन होगे हमर घर अंधना नइ चढ़े। 4 दिन होगे अंधना नइ चढ़े हमर घर। 4 दिन होगे अंधना नइ चढ़े? हाँ। त ओकर मन के चढ़ही, चढ़ाय ना। काला चढ़ाही? घर में अड़िया रहिथे त चढ़ाही, कहीं नइ हे। दार चाउर कहीं नइ हे भांचा। ओहो। पट पट लांघन भूखन मरत हन हमन। हाँ, हाँ। ऐ? त मान लो जाए, हमन ह खातेन त तुहू मन ला खवातेन। हाँ, हाँ, ऐ? हाँ। हमन खुद नइ खावत हन त तुहू ला कहाँ ले देबो? ऐ? त इसने सुतबो? इसने सुतना हे भांचा, कहाँ जाहू? इसने सुते बर हे, कहाँ जाबो अभी रात के? अउ जादा मत गोठियाव, बातचीत जादा करहा, आरा परोस के मन सुन डारही, त हमर घर ला डांड़ जुर्माना कर दिही भांचा। ले सुत, ले, ले। या, रात ला सुत जाबो मैं। ले। चल। ले भांचा, बड़ रतिहा होगे, सुत जा। या तो सुतन दे ना वो। एला तो छोड़ गा बाबा गा। बाबा रे, लाख रुपया के चीज हे त इसने। ले, ले भांचा, सुत, सुत, सुत दादा, सुत। त ई भूख पेट में कइसे सुतबो वो? त का करबे भांचा, हमन खुद नइ खावत हन, तोला कहाँ ले देबो? ऐ, हमन खातेन त तुहू मन ला खवातेन। हमर किस्मत का मैं साले ममा घर में खाना ला खाहूं रे, के घर में नइ खाय हंव। या, ए भांचा, रही तब तो खवाबो तुमला जी। ले, ले तो जादा बेर सुत, सुत, सुत। सुत, या, या। सुत ना गा बाबा गा। हाँ, अउ तुमन हा? महू सुतहूं जी। हाँ, सुत। हाँ, हवो। आई? अन कंबल लान। आवन, लावत हन, लावत हन। हाँ। कइसे भला नींद ह परही गा? अरे भांचा साला, भूख म सब सब करत हे देह का। भांचा बचरा थक गे हे। ले, ले ना तहूं सुत। ले ना वो। ए, ते काबर ओढ़ात हस वो? हैं? ए भांचा, मच्छर ह चाबही त मलेरिया हो जाही दादा, एक तो पइसा कौड़ी घलो नइ हे। मलेरिया होही? त? ए, हाँ। ओढ़ना हे भांचा, मच्छर हे, बड़े बड़े। बड़ा मरन होगे साले ह। बड़े बड़े मच्छर हे जी। खाना पीना कुछु नइ। खाना पीना बाबा। रही तब तो देबो तुमन ला जी। हाँ जी। मामा। हाँ भांचा। एक शहर में एक ठन राजा रहिस मामा। तोर बाप। दिमाग खराब हो। हाँ जी, नींद नइ परत त कहानी। 12 बजे रात में कहानी कहना कहिके, आधा रात नइ जागबो का जी। मैं नानचुक लइका। पूरा कथा नइ सुनाबे ते। बाबा रे, एक शहर में राजा रहिस। नींद नइ परत त कइसे करबो? चुपचाप सुत तो बाबा। दिमाग खराब हो गया। सुत। अइसने कोन सुतबे का? साला नींद नइ परत हे। नमो गुरु, नमो गुरु, नमो नारायण, कृष्ण गुरु होते केते दूर। भक्त डाक। दिमाग खराब हो गया। टाटी टाक। साला, हमर गांव में 12 बजे सतगुरिया गाथन। ए, मोर गाय दादा। 12 बजे रात के सतगुरिया गात हे जगह। बाबा, तोर आवाज सुंदर हे। हाँ जी, चुपे चुप कइसे कस लगे सुतबे जी? नींद हर परही ता। ते मोला जुर्माना करबे भांचा। मनखे सुन डारही तोर आवाज ला त मोला मरे मरे 5000 पटाय बर लग जाही पइसा अभी चीज। हाँ। सुत के बगा, तोर भागवत ला रहन दे, काली बिहने सुनाबे। मर जाबे गा ईमान से, अइसने हमर मन ला हम नींद परही। ओती मोर कुकरी शिकार कइसे होत होही। अब बेटा 12 घलो जल्दी नइ बजाथे। अबे सुतत नइ हे। सुत जा। भांचा, ए भांचा। लइका आदमी कतक बेर ला चित्ते रही। कुकरी शिकार, अभी तोर बुता बना रे। ए बाबा। ला घटरा, ला घटरा, खटर, खटर। कहाँ जात हस मामा? कहाँ जात रहे जी? ए बाबा। हैं? ए, भांचा, तुमन चेत गव जी? हाँ, कहाँ जात रहे? कोला दहन जात रहे बाबा। कोला दहन जात रहे? हव, हव। काबर? या, कतको लागथे नहीं जी। का लागथे? त मोला नहीं जगाते जी। ए भांचा। हैं? तुमन ला जगाहूं कहत रहे हों। हाँ। तुम्हर नाक बाजिस, घटर घटर बजत रहिस। हाँ। मैं कहे लइका आदमी थके मांदे हे, हो, हो। सुते हवय कहे जी। हाँ। ओकर पाय के तुमन ला नहीं उठाय के। हाँ। चल, चल, सुता, सुता, भांचा, सुता। सुत। बाबा रे। सुत। ए दादा। बेटा, मामा ते भागथस, कहाँ भागबे? नहीं भागों का पापा का? सुतहूं। हई, 12 बज गे, रात ह सुत गे होही तइसे लागत। उठ ना खाबे वो, उठ ना खाबे वो, ये दई, उठ ना खाबे जिया। ये दाई, ये आदमी का करके आवत हे कहिथंव? आगे वो। भांचा सुतत हे। उनल उनल के सुतत। तोला तो मैं पहिलीच ले कहे हंव वो। लइका आदमी ये थक गे होही। उनल उनल के सुतही कहिके। देवा वो। देव। ईमान से मन तन दे के रांधे हों, ईमान से एक नंबर मिठात होही। सुक्खा बनाए हों। अउ देवा वो। ये दाई, कते कन ला खाबे ते ह वो। ये दादा, बने मिठात हे। नून ह चुट ले लगिस हे वो। अउ मिर्चा बने हे ना? आई, अंधियार लागत हे, लाइट ला बारंव। हाँ, भांचा ल जाग जाही कहिथस। हाँ, सही बात हे वो लेखा। अउ भात देवा वो। भांचा सुतत हे। उंडल उंडल के सुतत होही। मैं तो तोला पहिलीच ले बताए रहेंव वो। मिठात हे वो। बने चुट ले लागे हे। मोरो बर मचा देना ते एको कन, ए दादा, कतका कन ला अउ देवा वो। ये दाई, कतके कन ला खाबे तो तोर पेट ला धोबी धोए हे का वो? ये दादा, ये धर, ये ले ना वो, ओतके कन ला अउ देव भात। ये दादा, मिठात हे बने। ले लाइट ला जलात हंव वो। हाँ, भांचा ल जाग जाही कथस। हाँ, नइ बारंव, ले चल। चुट ले लागे हे ना? मन तन दे के रांधे हों, ईमान से। अब्बड़े दिन म खाही रे, अइसे कहिके। बने मिठावत हे ना? सब चीज बढ़िया हे। आई, ले त लाइट ला बारत हंव वो। नइ बारंव? हाँ, ये त, अउ देवा वो। ये दाई, कतका कन ला खाबे ते तोर पेट ला धोबी धोए हे का वो? आई? हो गे? ले त जल्दी कन खा। पानी दंव वो? आई? ये दाई। ये ले। भांचा सुतत हे ना? मिठाइस बने वो। आई, जीव ह जुड़ा गे। आई, मन तन दे के रांधे रहेंव घलो वो, सुक्खा बनाए हंव। मैं, ले, अतके कन ला बचाए, मैं खाहूं। ले, लाइट ला बारत हंव। नइ बारंव? हाँ, ले, ठीक, चल, ठीक हे। ले, भांचा ल जाग जाही कहिथस का वो? हाँ, ले, जा, सुतबे जा। ये बाबा, ये दादा। हेलो। भांचा के मुड़ तो ये तहां रहिस गा। अच्छा, लइका आदमी घुंडल घुंडल के सुतत हे। अभी तो पक्का हे, अब नइ उठे भांचा। आहूं हो, एको कौंरा दाई, हाय। कइसे 12 बजे? मतंग फटकारत हे। ये दाई। यदि मैं देखत हंव, कब उठाही, कब उठाही। चल, दे, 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 चल, दे। फेर कइसे आ गे वो? फेर आ गे हो? हाँ? तो अउ कब आए रहे हो? भाई, कइसे नइ आ रहे हो? कतेक बेर आ रहे हो? ये दादा। देख, ये मजाक के समय नहीं, एक तो भूख वैसे साले पेट। ये का मजाक कथस दाई? ये का पेट ले खवालता मजाक। बने मिठात हे केहेंव त हाँ केहे हस, आई, अउ कते कन खाबे, अउ दे, अइसे केहे हस, आई, अउ सब दिया ल बारहूं कहे त नहीं कहे। अभी के खा के गया से कल मजा हे, तेला मैं खात हूँ। ई ला कथे ठार लबारी। ये तो दा। त मैं कतक बेरा खा कइसे नइ खाए हस? दिमाग खराब करथस। दिमाग खराब झन कर। एक तो साले भूख के मारे दिमाग खराब हो गे। भूख के मारे दिमाग खराब। आके पेट ले खा दे, से कल बताए, तेला खात हूँ। मैं हा कतेक बेरा खाए कइसे नइ खाए हस? तोर कतक फुट आँखी में देखे हस मोला खा। आँखी के ना लिए बे। आए हस, उठाए हूँ, तोला जगाए हूँ। अभी आत हूँ भाई, ते विश्वास कर। मैं नहीं विश्वास करूँ, कइसे दिमाग के आदमी हे कथों। पेट पेट ले खाए, मर जात हस खाए बर हूँ। देख, एक तो इसने भूख के मोर दिमाग खराब हो गे, लगाहूँ झापड़। चुपचाप निकल खड़े दे। मोला लगाहूँ कथे, डौका त डौका से मुरकेट वहाँ देखत रहिबे। फुलझर राज के डौका हे, तोर फुलझर राज के डौका त लबारी काबर मारत? चुप, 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 हट। दिमाग क्या साले कतक शौक से लेके आ रहे सिंगार साग। शौक से लेके जाके पोट पोट ले खात। ए, मोला मारे ल धरथे हम। दिमाग खराब करके, ईमान ए, दिमाग खराब कर। ईमान से मैं तोला दे हूँ। हाँ। आधा रात के उठ ना खाबे, उठ ना खाबे। बने मिठात हे। अउ भात लेबे, अउ साग लेबे, तन मन करके रांधो, भांचा सुतत हे, दिया ला बारो, उहू के दे साले रजा। अच्छा ये बता, काय? मैं तोर जगह आज तक कभू लबारी मारे हूँ? लबारी तो नहीं मारे हते हैं। तो तोला कइसे विश्वास नहीं होते मोर बात में? करा तू वो, मैं तो तोला जगाए हाँ कहत हूँ वो, तो हमर घर में तीन झन हवन। तैं हस, मैं भांचा हूँ। हाँ। ये बाबा। भांचा ल जगा दे तो। तो मोर गोड़ ला झिकबे कहे तो वो डहर सुते रहे से लटके। तो मैं तो ये डहर रहे वो। मैं मर गया दाई। भांचा वो डहर रही। आई तो ओकर गोड़ ही रहला में रहिसे। मैं तो गोड़ ला झिके हाँ तोर गोड़ की। भगवान। अंधियार में उगरे पाए के लाइट ला बारों का तो हूँ हूँ का। तो मैं हूँ हूँ के हाँ। हाँ, वो तो भांचा ला जाग जही तो नहीं गोठियावत कहा था मैं। हाथ रे पकली। कम से कम मनखे के आवाज ला पहचान। आवाज ला तो वो कहाँ गोठियाइस ते मा वो? हाँ, हाँ, ऊंच, हाँ, ले ऐसे करत रहा। मैं तो कराहूँ तो हूँ हूँ कहूँ। नहीं तो वहाँ मैं जाग जाही भांचा तो ओकरे पास नहीं गोठिया। हे भगवान, घर तो बोड़े दे। अइसने, अइसने देख, करही। एक तो अतके दिन के इच्छा रहिस खाए के। तनी हेलो। खोरापाली के रहने वाले शिव प्रसाद भाई के तरफ से हमें 20 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। भांचा ला मैं धरहूँ। काला? मरद ला मारबे पता नहीं। भांचा तो भांचा देखत रहिबे अभी तो मारहा रहा बटे रहा। थूक लगा ले, थूक, थूक हाथ में। अब मैं जात हूँ मामा। ए, भांचा, मैं धरूँ, धरूँ। भांचा, ओ, भांचा, ए, मैं जात हूँ। मोला मारबे, मैं तोर भांचा हरंव। साले शिकार सागो खा दे, मार मैं खा। ये तो ये तोला लाग दिस का, तो तैं सब बगल में नहीं रहते बाव। बगल में कहीं धरूँ, ऐसे पोटा के धरता हूँ। आई, बगल में रही। काय हे? अउ काय हे करत हस? आधा रात के जाथे अउ मोर गोड़ ला, उठ ना खाबे, उठ ना खाबे। मैं कहत हूँ, ये बाबा कोन हे रे? हैं? अउ बला के अउ कुकरी साग रांधे, हैं? अउ हमर घर में 4 दिन होगे हड़िया नहीं चढ़े, 4 दिन होगे भूख प्यास में मरत हन, हैं? रातो भांचा, हैं? मैं हरा कहिके बताते नहीं। तब मैं कहते त मोला देते। आदमी ला ठग के सुतात हे, चबक चबक के सुतात हे, हैं? अउ आधा रात के जगह लगा, कपिल धार भांचा। हाँ? मामी, मैं हरों। कपिल धार भांचा होते, वो बांट के एक दू दू फुट खाते त ओला का देखत हस रे? हाँ, तो हाँ, मामा, साग ला मैं खाए मार लते। अउ धर बिया, भांचा सुतत हे। अब वो तो ते बगल में, मैं तोरे अउ का कहत हे? भांचा सुतत हे। तन मन कन के रांधे हो वो। दिया ला बारो, उहू के दे। तोर चलते ही हाँ। का चलते मोर? तोर चलते। मैं का करे हूँ? दारू ला मत पियो, कभी तो मानत नहीं। पी दे हस, छेदका होके सूत दे हस। कहाँ पिए हो वो? कहाँ पिए हो? पिए हो का? एक कनी पिए हो भाई। दारू मन मउहा, हाँ, अच्छा नो हे जाने, शराब हा। ले रे भाई। हेलो, झिलमिल, झिलमिल जय के तरफ से हमें 50 रुपए पुरस्कार में दिए हैं, उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। मामा। का हो गे? अबे हमर घर। तुम्हार घर जाहूँ? हाँ, खाए हो तेला जल्दी हो जी। कते खाए तेला देबे? जले घाम नमक छिड़कन जा। कोन जाने खेत के चा कहाँ के? अउ भात लेबे। तोर मुड़ी लेबे। अउ साग लेबे। ये कैसे आदमी है वो? भांचा सुतत हे। नहीं बे। दिया ला बारो, उहू के दे। तोर मुड़ी कैसे उहू करत हे? ले हो, आज के बाद मैं दारू मन मोहनी पियो। दारू मन मोहनी पियो, तब तो रांध, रांध। अतेक शौक से तो ते बना रहे हे, कतेक प्यार से मोर बर ते खाना बना रहे हे, ओला खा नहीं सके अउ भांचा खा दिस। हे भगवान, ये साले ए दारू मन मोहक चक्कर में भांचा कैसे आज के बाद नहीं पियो वो तो। वचन देवत ना भैया। रात में सुत गयो देसी मार के, सुनत हस वो? रात के मैं सुत गयो देसी मार के, होश नहीं है काहीं मोला नशा बढ़ गे, वो गोरी नशा बढ़ गे। चाट ले राजा लींबू चाट ले, पौआ उतारा मार ले। लींबू चाट ले राजा लींबू चाट ले, पौआ उतारा मार ले। रात के मैं सुत गयो देसी मार के, रात के मैं सुत गयो देसी मार के, होश नहीं है काहीं मोला नशा बढ़ गे, वो गोरी नशा बढ़ गे। लींबू चाट ले राजा लींबू चाट ले, मारे पौआ उतारा मार ले। ऐसा का? ले राजा लींबू चाट ले, मारे पौआ उतारा। कुकरी ला रांध गोली चखना मा वो, हाथ में हखावा नहीं मखना मा वो। एक बार वो, आज है। कुकरी ला रांध गोरी चखना मा वो, हाथ में हखावा नहीं मखना मा वो।